अस्सलाम वालेकुम दोस्तों। छा तव्हां परेशान आहियो त तव्हां वटि का नौकिरी न आहे? तव्हां वटि डिग्रियूं त आहिनि पर कंहिं कम जूं न आहिनि। दोस्तो, पूरी दुनिया अपॉर्चुनिटीज़ सां भरी पई आहे। चलो हिकु मिसाल था वठूं। हिन कोरोना जे दौर में सभु दुकानदारी बंदि आहे, पर ऑनलाइन शॉपिंग ऐं ऑनलाइन कारोबार अॼु बि तव्हांखे खुलियल मिलंदो। ऐं हिन कोरोना जे दौर में ऑनलाइन मार्केट जी ॿीण ते वाध थी आहे। इन जो सर फ़हिरिस्त मिसाल अमेज़न कंपनी आहे। हिन कंपनी जी हिन कोरोना जे दौर में टीण चवण ते वाध थी आहे। दोस्तो, हींअर दुनिया तब्दील थी चुकी आहे। तव्हांजे हथ में जेके टच मोबाइल आहे उहो तमामु घणो कुझु करे सघे थी। चेंज जो तव्हांखे हिकु ॿियो मिसाल ॾींदो हलां त हीअ रिंगटोन तव्हां ज़रूरु ॿुधी हूंदी। जी हा, बिल्कुलु तव्हां सही सुञातो आहे। हीअ नोकिया ई आहे जेका हर माण्हू जे हथ में हूंदी हुई। थोरो सोचियो आहे तव्हां त उहा केॾांहुं वई? उन जी जॻह ते सैमसंग, LG ऐं iPhone अची वियूं आहिनि। चलो तव्हांखे हिन जो राज़ ॿुधायां थो त नोकिया चेंज थियणु न पिए चाहियो। जेको हींअर तव्हां पंहिंजे टच मोबाइल में प्ले स्टोर हलायो था, उनखे मञण जे लाइ नोकिया कंपनी तयारु न हुई। इहो ई सबबु हो जो नोकिया कंपनी जो दीवालो निकिरी वियो। दोस्तो, इहो मिसाल हो चेंज जो। जेकर असां बि पंहिंजो पाण में तब्दीली न आंदीसीं त असां बि ईअं पोइ रहिजी वेंदासीं। दोस्तो, छा तव्हां चाहियो था त तव्हांजो बॉस तव्हां सां गॾहनि जहिड़ो सलूक करे, या तव्हां पंहिंजो बॉस पाण थियणु था चाहियो? इहो तव्हां ते आहे त तव्हां छा था चूंडियो। मज़े सां कंप्यूटर ते वेही करे या ॿियो ऑप्शन। हाणे सुवालु इहो आहे त ऑनलाइन पैसा कीअं कमाइजनि। दोस्तो, कमाइण वारा फेसबुक मां बि पैसा कमाइनि पिया, पर हिते मां तव्हांखे हिकु ॿियो ऑप्शन ॾींदुसि जेको फाइवर नाले सां आहे। हिन में तव्हां पंहिंजी स्किल जे मुताबिक़ का बि जॉब करे सघो था। ऑनलाइन कंप्यूटर ते वेही डेटा एंट्री करे सघो था। जेकर तव्हांखे कंप्यूटर में ॼाण आहे MS एक्सेल, MS वर्ड या पावर पॉइंट, त तव्हां हिन में आसानी सां जॉब करे सघो था। हिन में तव्हां माण्हुनि खे कंपनी जो लोगो ठाहे बि ॾेई सघो था, जेको ऑनलाइन तव्हां तयारु करे सघो था। हिन में का वॾी ॻाल्हि न आहे। ॿियो तरीक़ो आहे दोस्तो यूट्यूब जो। सिर्फ़ु यूट्यूब जे लाइ वीडियो ठाहे उनखे यूट्यूब ते अपलोड कयो, उन मां पैसा कमाए सघो था। उन जे लाइ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हांखे वाईफाई जी ज़रूरत आहे, उन खां अलावा मोबाइल या कंप्यूटर। दोस्तो, महिनत सां ई कामयाबी मिलंदी आहे ऐं इनशाला असांखे कामयाबी ज़रूरु मिलंदी। दोस्तो, यूट्यूब जो ऑप्शन तमामु आसानु आहे। मूंखे उमेदु आहे त तव्हां ज़रूरु कंदव। दोस्तो, वीडियो ॾिसण जे लाइ तव्हांजी तमामु वॾी वॾी महिरबानी। जेकर तव्हांखे हीउ वीडियो पसंदि आयो आहे त मुंहिंजो चैनल ज़रूरु सब्सक्राइब कजो।